तो ಇದು ಮಾತಾಂಗ ಹೋಗೋಣ ತಂಕ್ರಿಬ್ಯಾ ಕುಲಗೋದಾದೆ ಸಮೀರಾ तू रश को कराया मामा दली तू पानी कनिया तू फर्स्ट एड बॉक्स कनिया रे मारो क्यों ते जल्द गयो तुझी तबीयत आने की है पुत्र सही आने डॉक्टर साहब देता वाले छोकरो टाकता जीनो ने आई सही आनी हा आने छोकरो टाइटा एने जी दवा लिखी तो जा टाइम ते खरा जस तो भलो कम कयो जो ते फर्स्ट एड नहीं दे शाबाश हां डॉक्टर साहब छोकरो अठर मो पियो ने तडे आना फर्स्ट एड दे अज असां जो टॉपिक केड़ो हुयो जाए तू रोशनी फैलाए तू जिंदगी में रंग भर